ఓం మాత్రే నమ అందరికీ నమస్కారమండి సీతారామ ఛానల్కు అందరికీ స్వాగతము ప్రతిరోజు ఈ వారాహి మంత్రమును రాత్రి పడుకునే ముందు ఇరవై ఒక్కసార్లు జపించి పడుకుంటే కోరింది వెంటనే జరుగుతుందట ఆ మంత్రము ఏమిటంటే శ్రీధూమ్ర వారాహియే నమ श्रीधूम्रवाराहि नमः श्रीधूम्रवाराहि नमः श्रीधूम्रवाराहि नमः श्रीधूम्रवाराहि नमः श्रीधूम्र वाराहि नमः श्रीधूम्र वाराहि नमः श्रीधूम्रवाराहि नमः श्रीदूं नमः श्रीधूम्रवाराहि नमः श्रीदूम्रवाराहि नमः श्रीधूम्रवाराहि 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 नमः श्रीधूम्र वाराहि नमः श्रीधूम्रवाराहि नमः ॐ शान्ति शान्ति शान्तिः